त संगवारी हो, हमन जाने वाला हन के वीडियो शूट में जांजगीर। अभी यहाँ जात हन जांजगीर, एदे पूरा सामान वामान सब पैक हो गए। पहले 50 हो गए। ए दे। जानत हे ना, मैं हर बार 20, 30, 50 कम करके लेता हूँ। चल बता ना, कहाँ जाना? 50 के संगवारी हो टूट गए हवय। जिस तरह कमाया उसी तरह उड़ा दिया। कभी भी नोटों पे रबड़ नहीं बांधे और कम नहीं करवाया। अब आही खतरनाक। ओकरे बदे ना यूट्यूब के पेमेंट आए हे, तेला हमन बिना रबड़ बांधे धर रथन। ए भाऊ, मैं आ गया ले रे भाऊ। राहुल, राहुल, कहाँ जाथन तेला बता। पानी भरे। दाल पानी लेगा ना? दाल पानी। पुष्पा शूटिंग में जाथन हम जांजगीर। पुष्पा 2 के तैयारी जोरों शोरों से चलत हवय। एक जगह शूटिंग करे हमन जांजगीर जात हवन तोतरा। स्क्रिप्ट लिखाए नहीं ना, सॉरी बोलथन, ते मेरा लिखाए च नहीं अभी। तो संगवारी हो, अपन ब्लॉग में बने रहा। ये देख के ब्लॉग एकदम बूम। अभी जात हन जांजगीर नियर। और पीछे में अभी और हैं, आगे भी जा रहे हैं। Aunty, aunty, aunty. हम लोग बच्चे हैं, इसलिए हम लोगों को बीच में रखते हैं। कैसे बताइए, ठीक है ना? नहीं यार, अब यार, संगवारी हो, पथरा खदान पहुंच गए रे। कहाँ? नंदेली के। नंदेली के। अब कौन है नंदेली के? जरूर बताइए कमेंट में। नहीं यार, नहीं यार, राका, राका, तिजोरी में झांका। संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहा। ये यार, आईफोन है, सुधरे पता। पूरा चिखल चाम, चिखल, चिखल है का ना बता, चिखल का ना, देख सकत पूरा, पूरा चिखला है संगवारी, पानी गिरे रतिया के, पूरा पानी गिरा, पानी सीटे, सीटे गिरा। संगवारी हो देख सकत हो, बांस बता, कितना मस्त। संगवारी हो, वीडियो फुल क्वालिटी में देखा, मजा ही आप मन ला। संगवारी हो, एक ठो तरिया कोन आए रहे, भुला गे, बहुत भुला गे। नंदेली। नंदेली संगवारी हो, यहाँ हमन ना दुर्गा गाय आए हैं। दुर्गा गाय, दुर्गा गाय। गाय आए हैं, अउ आइटम बता दे हैं। आइटम बता दे बाबा। संगवारी हो, एक मैं चप्पा चप्पा जहाँ। संगवारी हो, मैं स्वयं भगवान दास बोल रहा हूँ। ए देती बा एक ठो तरिया हवय, आप मन बताओ मैं। संगवारी हो, मैं आप मन के कुटेना चाह, मोला तो जानते होइहा, अउ नहीं जानत होइहा, त सीजी बबी मा ना, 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 एला कट कर दे भाई। एला कट कर देबे। अरे हो, अभी फिर पेट्रोल भरवाबो, बहुत दूर जात हन। भरवाबो नहीं, भरवाबो। भरवाबो। बोल ना। 60 के पेट्रोल डलवाते हैं, 70 के घूमते हैं, नहीं आए? Yes sir. हाँ, एक देख सकत हन हमर स्टार मन जो कि चावल में बाकायदा। आज, आज। पेट्रोल डलवाते हैं बाकायदा। नंदेली पेट्रोल पंप है। हमारी पूरा हदक बदक रोड है। बनवारी तो तोर गाड़ी बइला ला धीरे धीरे चलाना, हजी धजी करत हे। आहा, बे। ब्रेक ला मारत मारत लेग ना। संगवारी कुछ तो मने भी आगे। रुक के दिखा, फटाफट। मुंडा मोर संगवारी हो एक ढेला दम है तो रोक के दिखा दे आवाज। पूरा बना के पूरा चीजें किया हुआ है। तो आप लोग ब्लॉग में हम लोगों का बने रहो। संगवारी हो, है ग्राउंड एक। संगवारी हो, पुल पहुंच गए थे हमन। ए पार। अटा गए लेकिन संगवारी हो। अटा गए लेकिन अफसोस। संगवारी हो, मस्त वाला है। मंदिर कछु रहे, अच्छा होथे बस। अरे फिर बम चालू हो गए, देख सकत हा, फिर पानी गिरत हे। रुक रुक के जात हे संगवारी हो, फिर पानी गिरत हे, फिर रुकत हे, फिर पानी गिरत हे, फिर रुकत हे। नहीं आ रहा का? मेरे शकल में मम गिर रहा है, मम। मम गिर रहा है, मम। मम्मा मिया। देख सकत हा, देख भैया, भैया, पुष्पा भाव आ रहा है, संगवारी हो, रोड ला देखा, रोड ला, रोड ला, रोड ला बता, रोड ला। पूरा पानी, पानी संगवारी हो, स्पीड चलत हे, लेकिन तब भी समझा ना। चलो, मिलते हैं फिर अगले नेक्स्ट ब्लॉग में, माने अलगे क्लिप में। अलगे क्लिप में, हाँ। भाई हो, देख सकत हो, पानी गिरत हे, त हमन जांजगीर जात रहे हवन, बारिश हो गए, तो बमनीडीह म छइहाए हवन। अब फिर एमन हमन निकलबो एदे बरसात पानी म आप मन के लिए। आप मन बहुत ज़्यादा प्यार दो वीडियो ला संगवारी हो। पुष्पा 2 आने वाला है एकदम, मतलब का ही बताऊँ, वीडियो देख के तो आप मन ला पता चलही, कमेंट करिहा जरूर। तो चला संगवारी हो, निकलत हन एदे, आप मन ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, देख सकत हन, एदे चापा बहुत बनाना। गाड़ी शोरूम में का यार? प्लाजा है, प्लाजा। त संगवारी हो, अभी रुके हैं चांपा में, सबके साथ। अब हम जात हन चौकी। चलो भैया। भैया, बैठो भैया। हमार फेमस में इसे मुकाला बांधे। ओए, जाबो, धनी में रहो। फोटो खींचे। भोला, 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 ये भोला। भोला, भोली। संगवारी मोला बहुत मजा आथे, पहली बार आया हूँ मैं। तो आप लोग ब्लॉग में बने रहो। दुर्गेश यादव जी कुछ रिप्लाई नहीं है, शांत खेलत हे। तैं का चोटिया देन भैया। मोला बड़ जोर से बीड़ी पिया के मन करत हे। बीड़ी पिया। एक वाला का ना, जीभ वाला। लेवा संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहा, हम फुल मजा लेथन, और आप मन भी मजा लेवा वीडियो देख के। आप मन भी आ जाओ यार, थोड़ा पैसा खर्चा करके मजा ले लो आप मन भी। तो संगवारी हो, चला वीडियो में बने रहा आप मन। और फलानी। संगवारी हो, हमन पिछुआ जात हवन, काबर कि हमन के गाड़ी ह थोड़ा कमजोर हे, लेकिन धीरे धीरे गाड़ी चलाना चाहिए, काबर कि आजकल जानत तो है, एक्सीडेंट वैक्सीडेंट धरती पर के लग बंद होत हवय, ओकर ले बढ़िया धीरे धीरे जात रहा, 20 की स्पीड में हम उसमें जात हन भैया। संगवारी हो दे। पानी अभी गंदा है। लोकेशन आप मन के सामने है, कल शूट होने वाला है। कल ये शूट करने वाला है हमन। त संगवारी हो, सुबह हो चुके हे, हमन आज अभी हम शूट करे बर आ चुके हैं। कहाँ है रे? मंजन मारत हन, दतोन घसत हन संगवारी हो अभी। अउ हमन आ गए हैं अपन जो शूट करे आए हैं कुदरी। अउ रात के आप मन ला मैं सीन नहीं देखा पाए, अभी देखा आप मन। ये जहाँ हमन रहत रहे थे रेंट, कुछ भी समझा। अउ ये हर एक ठो पार्क, मस्त तबाही वाला है। अउ इति हवा डैम। बोट सोट पूरा सब व्यवस्था। पूरा सब बोट है संगवारी हो तो करा। आप मन ला रात में, मतलब सुबह में भी शूट बताबो हूँ। देख सकत हे डैम पूरा अच्छी तरीके से। अउ ये हरे पार्क छोटे से, बस आ जाओ, घूम के दिखा दे संगवारी हो। आप मन ला मैं पार्क घूम के दिखा दूँ। पूरा बोट वोट हमन के लिए पूरा फ्री। पूरा फ्री है सब चीज़ है संगवारी। बहुत मजा आया मोला तो, मैं पहली बार भी आए हैं। जरा जल्दी संगवारी हो, छोटे से स्विमिंग पूल है, ओमा शायद तक शेखावत वाला हम शूट कर सकत हन, देख सकत हन, शूट करबो। और वहाँ पानी नहीं है, सूखा है, देख सकत हन, पूरा मस्त है संगवारी हो दे। आप मन यहाँ जरूर रहा एक बार। एक बार आहा तो बार बार। एक बार आहा तो बार बार आहा। हाँ। तो संगवारी हो, रात का एकर बैठ के स्क्रिप्ट लिखत रहे। कैंटीन वैंटीन पूरा बकायदा है, खाना बकायदा, पीना की, हाँ, कोई एक टेंशन चीज, नहीं है। कुछ चीज की टेंशन नहीं। रात में संगवारी हमन खुद से बना के खाए हन, वो बात अलग है। अउ इकर हवे बोट, अभी तो फिलहाल ताला मरा है, देख सकत हो दे। तो हमन ओती नहीं जाना अभी, अभी ताला वाला मरा है। आप मन ला ऐसे ही घूम के दिखा देबो हमन। ये देखा। तो संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहा, आप मन ला बहुत मजा आही। तो संगवारी हो, देख सकत है फूल ला, देखा कतका सुंदर दिखत हे। संगवारी हो, फूल ला देखा कतका सुंदर दिखत कितना सुंदर दिखत संगवारी हो, पूरा पूरा देखा तो पेड़ पौधा मस्त। आप मन यहाँ आहा तो पूरा अलग दुनिया में चल रहा। हाँ, अलग दुनिया में। संगवारी पुष्पेंद्र भाई मन घलो गे हे दतुन उतुन करे। तो एती किंदरत हन अभी, फुल मजा है। ये सब फ्री संगवारी हो, हमन के लिए तो पूरा फ्री है। का हमन ला जी चिन्हथे ना। दिखाए हम जा रे यार, एक बार लटक के दिखाए हम। संगवारी हो, बनवारी अब लटक के दिखाही हम। ए वाह, वाह रे वाह। देखा संगवारी हो, फुल मजा आथे। हाँ।